असलामकुम अच्छा अॼु पाण कवर कंदासीं साउथ अमेरिका ठीक आहे पहिरियों ऑलरेडी पाण एशिया अफ्रीका ऐं यूरोप कवर करे आहियूं ठीकु आहे एक्ज़ाम पॉइंट ऑफ व्यू खां अॼु पाण साउथ अमेरिका पढ़ंदासीं हाणे नक्शे ते असां जेकॾहिं ॾिसूं त असां पढ़ी आहियूं त हिते एशिया आहे हिते असांजो यूरोप आहे हिते अफ्रीका आहे विच में असांजो एटलांटिक ओशियन अचे थो मथो असांजो नॉर्थ अमेरिका है ऐ हितो असांजो छा आहे साउथ अमेरिका ठीकु आहे so, सो अॼु असां साउथ अमेरिका के कवर कंदासीं हिन खे अच्छा हाणे साउथ अमेरिका में अ पहिरों असां एरिया ॾिसो अ में अक्सर पुछियो वेंदो आहे इन एरिया छा आहे पॉइंट एट मिलियन स्क्वायर किलोमीटर हाणे एग्ज़ेक्ट राउंड फिगर में यादि करणु चाहियो त एटीन मिलियन स्क्वायर किलोमीटर इन खां वधीक जेको इम्पोर्टेंट क्वेशन आहे उहो पुछियो वेंदो आहे त इहो टोटल जेका लैंड आहे असांजी धरती जेके सत कॉन्टीनेंट मिले मिलाए करे लैंड आहे उनजो केतिरा परसेंट कवर करे थो पियो त इहो टोटल जेका लैंड आहे उनजो इलेवन पॉइंट एट परसेंट कवर करे थो पियो ठीकु आहे जेका हिनजी जेका धरती आहे उहा टोटल जेका लैंड आहे उनजो यारहां पॉइंट अठ आहे राउंड फिगर में यादि रखणु चाहियो त ई सम्झो ॾहों हिन धरती ते जेको आहे साउथ अमेरिका में आ अच्छा पॉप्युलेशन जे लाइ ईंदो आहे क्वेशन पॉप्युलेशन केतिरी आहे त तकरीबन हिनजीतालीह करोड़ ठीक आहे चोएतालीह करोड़ हिन जी लॻभॻि हिनजी पॉप्युलेशन आहे अच्छा हाणे इन जे अंदरि कंट्रीज़ केतिरा आहिनि बारा जेके आज़ाद रियासतूं या रजिस्टर्ड या रिकोगनाइज़्ड रियासतूं या सॉरी कंट्रीज़ इन जे अंदरि आहिनि कुझु इन्डिपेन्डेंट रियासतूं बि आहिनि पर जेके कंट्रीज़ आहिनि उहे बारा आहिनि हाणे कहिड़ा कहिड़ा कंट्रीज़ आहिनि पहिरों हुन जा नाला मिंट में असां डिस्कस करे वठूं था पिया ऐं उन्हनि में जेके ख़ासि शयूं उहे बि सभिनि खां पहिरियों ब्राज़ील मोस्ट इम्पोर्टेंट अच्छा मोस्ट इम्पोर्टेंट इन करे आहे जो इन जी सॼे कॉन्टीनेंट जी अधो आबादी तकरीबन फिफ्टी परसेंट आबादी सिर्फ़ इन हिकड़े मुल्क में रहे थी टोटल चोएतालीह करोड़ आबादी आहे तक़रीबन लॻभॻि ॿावीह एकवीह ॿावीह करोड़ हिन जी आबादी आहे कल्ह असां लिस्ट पढ़ी आया तंहिं में पहिरें ते जेको आहे सो चाइना हुओ ॿे वो, नंबर ते इंडिया टे ते यू एस ए चोथे ते इंडोनेशिया पंजे ते पाकिस्तान ॿावीह टेवीह करोड़ सां ऐं छह नंबर ते ब्राज़ील हो तकरीबन इकवीह करोड़ वीह करोड़ लॻभॻि ठीकु आहे राउंड फिगर में जेकॾहिं असां ॾिसूं त चोएतालीह करोड़ आबादी आहे वीह खां ॿावीह करोड़ सिर्फ़ ब्राज़ी जे अंदर रहंदी आहे सो नॉर्मली इहा राउंड फिगर में चऊं त फिफ्टी परसेंट आबादी सिर्फ़ हिन हिकड़े मुल्क में रहंदी आहे बाक़ी यारहनि कंट्रीज़ में बाक़ी पंजाह परसेंट आबादी अच्छा हिन जो केपिटल बि पुछियो वेंदो आहे त हिन जो केपिटल आहे ब्राज़ीलिया फूटबॉल जे लिहाज़ खां ही मुल्क मशहूर आहे ख़्याल में

चोथे नम्बर ते असांजो आहे ग्याना स्पेलू पाण ॾिसी वठजे पंजे नंबर ते आहे सरीनेम ही घटि इम्पोर्टेंट आहे उनखां पोइ आहे पेरागोए उर्दू में हीअं लिखियलु हूंदो आहे इंग्लिश में लिखबो आहे पीए आर ए जी यू ए वाए पेरागोए ठीक आहे सते नंबर ते आ बोलीविया त हाणे इन जो कैपिटल जेको आहे अक्सर पुछो बि वेंदो आहे छाजे करे तव्हांखे मां ॿुधायां थो इन जो कैपिटल आहे लापास बेसिकली इन जा ॿ कैपिटल आहिनि हिकड़ो असांजो एडमिनिस्ट्रेटिव कैपिटल ॿियो आहे कॉन्स्टीट्यूशनल कैपिटल ठीकु आहे सो लापास इन जो छा आहे एडमिनिस्ट्रेटिव केपिटल आहे ऐं ॿियो इन जो केपिटल कहिड़ो आहे एस यू सी आर ई प्रभु सक्रिय ठीक है यो इन कॉन्स्टिट्यूशनल कैपिटल पर हे ऐतों इम्पोर्टेंट ना पुछ भी हे घणो पुछो छाजे वेन्द्र यो पुछो पुछय अक्सर पेपर में क्वेश्चन इन्द्र व्हिच इज द हाईएस्ट कैपिटल इन द वर्ल्ड पूरी दुनिया में जे जे मुल्क जा कैपिटल उन सभी मो हाईएस्ट एलिवेशन अच्छा जहां हाईट गणबी ना वो हमेशा सतह समंदर का गणबी आ जाने मिसाल त वठूं कराची में समुंड आहे समुंड जी जेका सतह पूरी दुनिया में तकरीबन उणवीह वीह फ़र्क़ सां हिकु आहे उन कंपेयर कबो कराची हुनखां मिसाल छह मीटर मथे आहे जेतिरो परे ईंदा वेंदो मिसाल घोटकी आया त इहो ख़बर मिसाल अंदाज़ो वठो था ॿ मीटर ज़मीन खां मथे आहे राउंड फिगर या ब फुट कयूंसि था ही छह फुट अहिड़े तरीक़े सां बाहलपुर अञा हिनखां परे थी वेंदो हिते ईंदा त उहो वरी टे सौ फुट मथे आहे मरी हलिया वेंदासीं त उहा गाल्हि आहे समुंद्र सत सौ अठ सौ फुट मथे ठीक आहे सो ईअं सत समंदर असां काउंट कयूं था सते समंदर खां पूरी दुनिया में जेतिरा बि केपिटल आहिनि उन्हनि सभिनि मां जेको हाईएस्ट एलिवेशन आहे उहा लापास जी आहे ऐं इन जो एडमिनिस्ट्रेटिव कैपिल के केपिटल आहे बोलिविया जो ॿियो जेको कांस्टीट्यूशनल केपिटल आहे उहो छा आहे सक्रिया ठीक आहे सत मुल्क़ असां डिस्कस करियासीं अच्छा उनखां पोइ अठे नंबर ते आ कोलम्बिया कोलम्बिया मशहूर आहे हिन जो केपिटल बि यादि रखी छॾियो ऐ छाजे करे मशहूरु आहे पंहिंजे माइंड में रिकॉल ड्यू टू शकीरा शकीरा जेको आहे सो कोलंबियन सिंगर आहे जंहिंजो तव्हां वाका वाका मशहूरु गानो ॿुधऊ हूंदो वर्ल्ड कप जे लाइ जेको गायो पूरी दुनिया में मशहूर थियो हाणे हिनजो केपिटल सिटी आहे बोगाटा ठीक आहे केपिटा बि सॉरी कोलंबिया बि साउथ अमेरिका जे अंदर आहे तव्हां मुंहिंजे ख़्याल में अठो नंबर असां पढ़ी आयासीं नाए नंबर ते आहे पेरू ठीक आहे ऐं ॾह नंबर ते आहे अलाए तव्हांखे ॾेई वेन्ज़वेला स्पेल अलाए छा बि अथव यारहें नंबर ते आहे यूरोगोए पेरागोए ऐं यूरागोए ॿ यू आर यू जी ए वा आए कुझु इएं स्पेल अथसि ऐं ॿारहें नंबर ते आहे अर्जेंटीना हाणे अॻे हे भी मशहूर भी आहे ऐं हिन जो केपिटल पुछियो वेंदो अगेन ही भी फुटबॉल जे करे मशहूर आहे छाजे करे मेसी ॿुधो हूंदो ठीक आहे दुनिया जो ॿ या टे टॉप जेके फूटबॉलर्स आहिनि उन दुनिया जे अमीर तरीन जेको आहे में हिन नालो ईंदो आहे जो केपिटल सिटी आहे ब्यून्स आयरस इंग्लिश में कुझु हीअं बी यू n एस n ए आई आर ई एस ठीक -E आहे सो इहे ॿारहां मुल्क़ असां डिस्कस करे आयासीं उनमें जेके जेके कैपिटल जिन इम्पोर्टेंट हुया जीअं अर्जेंटीना जो ब्यूनसाइरस पुछियो वेंदो आहे कोलंबिया जो बुगाटो पुछियो वेंदो आहे ठीक आहे ऐं उन खां पोइ बोलिविया जो लापास छाजे करे हाईएस्ट आहे चिली जो सेंटियागो ऐं ब्राज़ील जो ब्राज़ीलिया सो इहे हुया हिन जा मुल्क इन बारे में डिस्कस करियमि ब्राज़ील में अधो आबादी रहंदी ऐं बोलिविया जो केपिटल लापास हाईएस्ट केपिटल आहे अच्छा हाणे उनखां पोइ इन में स्टमस ऑफ पाना मां अक्सर जेको आहे पुछियो वेंदो आहे पहिरियों बि तव्हांखे मां पढ़ायांव त नाउथ नॉर्थ अमेरिका ऐं साउथ अमेरिका खे हिकड़ी सनड़ी पटी मिलाए थी पई जंहिंखे स्टम्स चयो वेंदो आहे स्टमस्थ जेको आहे हिकड़ी स्ट्रीप खे लैंड स्ट्रीप खे चयो वेंदो आहे जेको ॿ वॾी लैंडमासिस खे पाण में मिलाए या ॿिनि वॾियुनि वॉटर बॉडीस खे पाण में सेपरेट करे हेॾो असांजो छा आहे एटलांटिक ओशियन ऐं हिन पासे असांजो छा आहे पेसिफिक ओशियन सो स्टम्स ऑफ पानामा सेपरेट्स एटलांटिक फ्रोम पेसेफिक या वरी चवंदो आहे त स्टमस ऑफ पानामा कनेक्ट नॉर्थ अमेरिका विथ साउथ अमेरिका ठीकु आहे सो इन जे बारे में क्वर क्वच्चन ईंदो आहे अक्सर जेको पुछियो वेंदो आहे अच्छा उनखां पोइ हाणे अचो त ॿिया कुझु टोकिन क्वेशन जेके इन मुझो पुछिया वेंदा आहिनि हाणे जीअं दुनिया जो वॾो में वॾो जेको फॉरेस्ट आहे अमेज़ॉन लार्जेस्ट फॉरेस्ट इन द वर्ल्ड उहो साउथ अमेरिका जे आहे उहो तक़रीबनि नवनि मुल्कनि मां गुज़िरे थो पियो हिन जॻहि ते पेरू आहे हिन जॻह ते ब्राज़ी आहे हितां शुरू थिए थो ऐं हिते जेको आहे हिन सॼे एरिया में फैलियलु अमेज़ोन उन मंझो ऐं विच में जेको आहे अमेज़ोन रिवर बि गुज़िरे थी पई जेका दुनिया जी आ, लार्जेस्ट रिवर आहे ठीकु आहे हे अमेज़ॉन छा आहे फॉरेस्ट आहे मुंहिंजे ख़्याल में बि असां पढ़ी आयासीं ऐं इन जे अंदरि अमेज़ॉन जेको आहे सो रिवर बि आहे जेका लार्जेस्ट रिवर आहे जेकॾहिं कोशन अचे लार्जेस्ट रिवर इन टर्म्स ऑफ वॉल्यूम त उहा अमेज़ोन uh, आहे या वरी सेकेंड लॉन्गेस्ट पहिरें नंबर ते ड्रिगाई जे लिहाज़ खां हे नाइल खां घटि आहे नाइल तकरीबन चोएतालीह सौ किलोमीटर आहे ऐं हुन खों ॿ टे सौ किलोमीटर घटि आहे ठीकु आहे सो लेंथ में घटि आहे पर वॉल्यूम या पाणी जो जेको मिकदारु आहे उहो हिन जे अंदरि वधीक आहे सो लार्जेस्ट जेकॾहिं रिवर पुछनि त अमेज़ॉन या सेकिंड लॉन्गेस्ट जेका रिवर आहे उहा बि हिन जे ई आहे आहे अच्छा उनखां पोइ क्वशचन ॿियो अहम जेको हिन में ईंदो आहे त ड्राईएस्ट डिज़र्ट इन द वर्ल्ड इट इज़ अटाकामा ठीक आहे एटीए एटीसीएम हाणे इहो ड्राईएस्ट डिज़र्ट आहे ड्राईएस्ट डिज़र्ट इन करे सिर्फ़ प्रिसिपीटेशन थींदी आहे हाणे प्रिसिपीटेशन जो मतिलबु आहे जेका जेको डिज़र्ट जा कुझु एरिया जेके टाइप्स मां तव्हांखे पढ़ाया आहियूं डिज़र्ट जा उन जेको आहे मां तव्हांखे ॿुधायमि त प्रिसिपीटेशन चइबो आहे मथां कंहिं बि सूरत में पाणी अचे रेन जी सूरत में अचे यानी की वाइडर टर्म आहे जेकॾहिं असां चवंदा न प्रिसिपीटेशन त इन जो मतिलबु हूंदो आहे कंहिं बि सूरत में मथो खां हेठि पाणी अचे आसमान जे तर्फ़ो रेन जी सूरत में अची सघे थो ड्यू जी सूरत में अची सघे थो पियो ठीकु आहे फोग जी सूरत में अची सघे थो पियो या स्नो जी सूरत में अची सघे थो पियो ऐं उन जो जेको अपोज़िट हूंदो आहे उहा वारी हूंदी आहे इवॉपोरेशन सो हिन में एवापोरेशन जेको आहे तमामु घणी हूंदी आहे प्रिसिपीटेशन एॾी घटि हूंदी आहे वन एम एम पूरे साल में कुझु अहिड़ा एरियाज़ आहिनि जंहिं पंज सौ सालनि खां वठी सौ सालनि खां वठी हिकु कतिरो बि बारिश जो न किरियो आहे सो इन करे ड्राईएस्ट डिज़र्ट इन द वर्ल्ड इज़ एटाकामा अच्छा उनखां पोइ वरी दुनिया जी जेका हाईएस्ट माउंटेन रेंज आहे माउंटेन पीक जी ॻाल्हि नथा कयूं माउंटेन पीक जो मतिलबु हूंदो आहे हिकड़ो जेको आहे सो पहाड़ उहो माउंट एवरेस्ट आहे माउंटेन रेंज जो मतिलबु हूंदो आहे पूरो पहाड़ी सिलसिलो जेको पूरी दुनिया खां वधीक मथे हुजे उहो हिन जे अंदरि आहे हुनजो नालो आहे एडेन्स एडेन्स एडीएनएस या ए जेड जो आख़िर में उहो चार पढ़बो आहे बहिराल हाईएस्ट माउंटेन जेका रेंज आहे एडेंस उहा भी साउथ अमेरिका जे अंदरि आहे अच्छा उनखां पोइ हाईएस्ट केपिटल ऑलरेडी पाण पढ़ी आयासीं लापास अच्छा उनखां पोइ लार्जेस्ट ऐं लॉंगे जेको सो लार्जेस्ट रिवर ऐं लार्जेस्ट जेको सो फॉरेस्ट बि पढ़ी आयासीं उनखां पोइ हाईएस्ट वाटर अक्सर पुछियो वेंदो आहे में त हाईएस्ट वाटर इज़ एन्जल फॉल्स ठीक है यो वेंस पूछा के अंदर आ पुछा हाईएस्ट पूरी दुनिया में ऊंचो में ऊंचो आबिशार पा उर्दू में चव आबिशार कड़ो आ तो एंजिल फॉल्स आ अच्छा काथे आ वेंसवेला ठीक मुझे बैटरी लो ती थे खत्म क्यों था नेक्स्ट वीडियो में